बेस आहो, बहुत बेस, इतना बेस कि रउर मन इतना प्यार देवे ना से, लेकिन शिक्षा बहुत गाना रहे जरूरी है। पहला गोदाई गाना लीजिए। हाँ। ले लीजिए ना, पैसा मत दीजिए, बाद में दीजिएगा पैसा, लीजिए तो कम से कम बजाइए, कम से बजना चाहिए। तो इसमें करते करते गेली और पहला गाना अच्छा प्यार मिला, ले लो नाम तोर बरसा मोर प्यार में। और तनी कौन सब बजा तो दाना फेंकते, एक आध दाना ही ना फेंक दे। सुबह मन के अपन भाषा संस्कृति के बहुत कोई भुलाते जाए, चूंकि अंग्रेजी का जमाना है, इंग्लिश सीखना भी जरूरी है, हिंदी का जमाना है, जरूरी सीखे है, सब जरूरी है। जरूरी है। लेकिन अपन भाषा संस्कृति का वो मन कैसे सेवा कर सके ना, वो बटे कैसे लगाओ बढ़ा। शेयरिंग कर गीत जो आपने गाए है, ओकर बाद बात के खत्म करब। मोर में एक मोर गीत एकर में एको गनक है। अच्छा। इमन गवाबे न करे टिकट। नहीं गवा। छला रे सांगो रे प्रीत रे छला। आधुनिकता का दौर चलत है, यूट्यूब का दौर है, फेसबुक का, इंस्टा का है, सोशल मीडिया का दौर है। वो दौर में अपने मन रेडियो लॉन्च कर रहे हैं, इकर पीछे कर काम मानसिकता बहुत है। बड़ी बात है, झारखंड में इतिहास जैसा काम हुआ है और अपन लेकिन रेडियो नागपुरी का जो साहित्यिक इतिहास है, 1626 से जो रघुनाथ निरुपति रहे नागवंशी राजा, 50वें राजा, हुआ से लिखित साहित्य भेटायल हमरे कर और एखन 26वां चलत है, 400 साल कर वो लिखित साहित्यिक इतिहास है। और एखन संगीत कर जो एल्बम रिकॉर्ड होए शुरू होला उकर 100 साल। तो कहीं जोहार, नमस्कार, नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलो आज पारंपरिक जो संगीत मन कर चर्चा हमरे करते आए ही लगातार। आपने मन देख हुए कि पारंपरिक संगीत कर जो सेवी मन है, खास करके जो लोकगीत, लोक कलाकार, लोक वादक, जो लेखक है, ते मन से, कवि मन से परिचय करवाते आए। वहे कड़ी में अब नया मन से भी जुड़े कर मौका लागत है और आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाती जो लोक पारंपरिक लोक संगीत से थोड़ा सा हाइट के है, जे आधुनिक गीत संगीत कर जे क्षेत्र है सेकर में रमल है, अभिनय करे ना, गावे ना, बजाए ना, संगीतकार है, लेखक भी है, लिखे भी और कई गो सारा फिल्म करी मेन लीड रोल में काम करे रहे। आपने मन बहु चर्चित फिल्म सेरेंग देख हो आपने मन सब जगन परिचित होलक, उकर लीड रोल में रहे विवेक नायक जी। आज उनकर सामने भेंट करवा थे, आपने मन के बातचीत करत थी। दादा, सबसे जोहार पहले सबके, सबके जोहार मोर बटले। कैसन ही? मैं बेस आहो, बहुत बेस, इतना बेस कि रउर मन इतना प्यार देवे ना से बहुत बेस आए। हाँ बिल्कुल, एक तो कलाकार मन कर होबे करेल कि जितना आदमी प्यार देवे नु ओकरे से मन प्यार भरे, मन दिल गदगद हो जाएगा। एक चीज पूछे के चाहे कि एक समय रहे कि हमरे थिएटर करत रहे तो आपने के गिटार टांगल देख के आवे आड्रे हाउस में और भी जगह जहाँ भी जात रहे तो मैक्सिमम जगह आपने उनके देखत रहे। और फिर वो जर्नी शुरू होते होते फिल्म कर बड़ा पर्दा का सुपरस्टार, झारखंड का सुपरस्टार बन जाए। ये जर्नी कैसे शुरू होलक और इकर में कितना मेहनत है यहाँ शुरू करीला? मेहनत तो हर फील्ड में सब कोई करे ना, ऐसा न कि मेहनत को और बिना मेहनत कर ले कोई कहीं नहीं पहुंच सके, तो सच्चाई है। तो मोह मेहनत कर हूँ और मोर शुरुआत हो रहे, मोर बचपन से ही शुरुआत रहे एक्चुअली। अपन स्कूल में गाना बजाना सब करत रही और ऐसने करते करते धीरे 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 हमर बाबा जी रहे घर कर काम कर संगे संगे मोर बाबा का टेलर रहे। तो टेलर में काम मन हाथ बटात रही और संगे संगे बाबा के बैंड बाजा मन भी रहे तो उस समय भी हाथ बटात रही। कहीं उकरे तो सेरिंग में नहीं है। और इसने लगभग लगभग है, हमें तो समझ भी नहीं रही कि मैच करी से ऐसा कहानी और ऐसा होलक और साथ साथ पढ़ाई भी चलत रहे। तो और मोर दादा और मोर बाबा मन गाना गात रहे और टाइम से पीढ़ी हमारे का पीढ़ी से ही मतलब संगीत एक जुड़ाव रहे। हाँ, चूंकि जो नायक परिवार है उनमें में संगीत कर बहुत। हाँ, वो तो शुरू से ही है। तो, हाँ, तो मोर दादा थिएटर मन करत रहे, हाँ हाँ नाच गान मन करत रहे, फिर मोर बाबा भी गाना मन बजात रहे, गावे बजात रहे, गात रहे, कीबोर्ड मन, गिटार मन और अनाउंसमेंट, I mean के एंकर, एंकर भी रहे, एंकर भी करत रहे और मौके लेके जात रहे प्रोग्राम में। तो जब छोट रही तो देखत रही सबके, पवन दा मन के, मोनिका भाभी मन के हाँ हाँ और हिंदी प्रोग्राम हो तो वो मन देखत रही। तो बचपन से ही जुड़ाव रहे संगीत से और धीरे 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 इस जुड़ाव इतना बढ़ गया कि मोर भी अंदर भीतरे उमंग होए लागल कि मोके भी कुछ करे के, मोके भी गाना गाए के, मोके भी सिंगर बने के, मोके भी सुपरस्टार बने के। हाँ हाँ तो इस शुरुआत ऐसने होलक और पहले स्टेज से शुरू करी। मैं बचपन से स्टेज करत रहा, स्टेज प्रोग्राम, मतलब 6-7 साल कर उम्र में। तो गावे करके? हाँ, गाना गाते रहे स्टेज में, बाबा लेके जाते रहे तो गाना गाते रहे और उस समय से मोर भीतरे कुछ अलग है, सब नोटिस कर ले सब कि तो अच्छा है, हाँ। अगर अच्छा है, गा सकता है, अच्छा कर सकता है। तो लेकिन शिक्षा बहुत जरूरी है, तो पढ़ाई के साथ पढ़ाई नहीं छोड़ रही, पढ़ाई करते रही, लेकिन संगीत के पढ़ाई बहुत दिन के बाद कर ली, मतलब संगीत कर तो ऐसे नॉर्मल के तहत पढ़ाई होला? पढ़ाई हमरे करी, ग्रेजुएशन करी, इंजीनियरिंग भी करके छोड़ी, सॉफ्टवेयर इंजीनियर, और ग्रेजुएशन करी, और मोर +2 रहे, साइंस रहे, तो पढ़ाई ठीक ठाक होला। फिर ओकर बाद ऐसा नहीं कि नौकरी भी करे वाला रही, नौकरी भी करी, ऐसा नहीं कि अच्छा। नौकरी नहीं करी, काम करी, जॉब करी, प्राइवेट जॉब्स करी। अच्छा। बहुत सारा। और कहे कि मतलब इस फील्ड में आवे के लिए कोई सपोर्ट तो नहीं रहे, कहीं हाँ। से कोई सपोर्ट नहीं, कोई कहीं की दोस्ती यारी करवाए, मतलब अपन मेहनत, कोई कलाकार करवाए, हाँ कुछ सब खुद कर मेहनत से काम हम करके डिलीवरी बॉय के काम कर ली, पेट्रोल टंकी में काम कर ली, गोदाम फैक्ट्री सब में काम कर ली, कि पेपर चेकिंग जे जे जेपीसी सब कर जे हाँ, हाँ। जे चेक पेपर हाँ, रहेला, हाँ, हाँ। सब कर उठाना, डम्बल पैक करना, ये सब लोडिंग अनलोडिंग, ये सब काम के सब करी। तो ये सब काम कर कर के पैसा इकट्ठा कर कर के जमा कर के म्यूजिक वीडियो बना ली। हाँ। और मतलब ऊपर वाला का बहुत अच्छा मतलब आशीर्वाद मिलला और सबका प्यार मिलला कि पहला ही गाना लोग मन सबके पसंद आ रहा है, आदमी मन के। कौन गाना रहे पहला? गोदाई ले लो। अच्छा। एक उससे पहले कुछ पहले एक और कहानी बताना चाहिए कि हाँ, हाँ। मैं तो हिंदी गाना ज्यादा गाता हूँ, नागपुरी तो कम ही रहे, हिंदी ज्यादा रहे, क्योंकि मोर शुरू से मतलब देखत रही फिल्म बने, टीवी बने, गाना सुनत रही, तो मौके भी जाके बॉम्बे, मौके भी हीरो बने के, चाहे सिंगर बने के, माइकल जैक्सन संग डांस करे के, ये सब सोचत रही। तो सोचली कि कैसे हुई, लेकिन ये सब करे के लिए इंडियन आइडल, सारेगामापा, इस सब से शुरुआत कर ली। हाँ, हाँ। इस सब में जाके ऑडिशन दे ली। अच्छा। ऑडिशन तो पास कर ली, लेकिन 2-3 राउंड के बाद मतलब नहीं बोला, हाँ। छटाई गई, तो कोई बात नहीं, लेकिन फिर ट्राई कर ली, दूसरा, तीसरा, चौथा, ऐसे करता करता साल बीतते गए, तब तो उम्र भी तो बढ़ती। हाँ। कैसे ले भाई? हाँ। हाँ, तो ये सब कारण करते करते गई, तो लास्ट में टूट गई कि अब नहीं हो, अब खत्म, करियर खत्म, अब कुछ नहीं तो कोई जॉब करे। हाँ। तो सच में जॉब करे लागली। अच्छा। कि अब इस समय कुछ रखे, जॉब करते करते मैं मोर दोस्त मन कहे लागल कि काहे छोड़ रहा है, काहे करो करो, अभी भी वक्त है, नहीं गया है, करना हाँ, चाहिए। हाँ। तो कैसे करें, तो प्लानिंग की कि कैसे करना है, तो स्टूडियो गई। स्टूडियो में पता चला कि इतना पैसा लगे, तो हम इतना पैसा कहाँ है, घर में तो सपोर्ट मिली नहीं। हाँ, हाँ। हो ही नहीं सके घर में सपोर्ट कर, ये सब फालतू काम के लिए पैसा दे, पैसा दो। हाँ। तो अपने से काम धाम करके पैसा इकट्ठा जमा करके एल्बम बना ली। अच्छा। गोदाई ले लो ना। अच्छा। अगर कोई गाना याद है लास्ट? हाँ। और वो लास्ट सीडी के समय खत्म होला रहे, वो बेरा कर गाना 14 में। अच्छा। और 14 में पता है फिर सीडी खत्म होत रहे। हाँ। और वो लास्ट में हमने छोड़ ली गाना, और अपने से सीडी के बेचत रही जाए के देवत रही जहाँ। हाँ, बहुत आदमी मन से हम बात कर ली नहीं, हाँ। जैसे जे कैसेट वाले उनका कहत रहे बाजारे बाजार जा जा बेचत रही बाबू हाँ, कह के। बाजार में जाके मेरा गाना ले लीजिए। हाँ। ले लीजिए ना, पैसा मत दीजिए, बाद में दीजिएगा पैसा, लीजिए तो कम से कम बजाइए, कम से बजना चाहिए। तो इसमें करते करते गेली और पहला गाना अच्छा प्यार मिलक, ओकर बादे दूसरा गाना कर ली हिंदी सॉन्ग, तो हम तो अच्छा। हिंदी गाते रही, हाँ, हाँ। फिर हिंदी कर ली मेरी साजना करके। अच्छा। और आज भी याद है कि यह पार्क में शूट कर दी। अच्छा। तो संजोग से कितना अच्छा है, तो यहाँ ही कर रही शूट, वो गाना बहुत पसंद कर ले, और बहुत ज्यादा नहीं चल रहे लेकिन पसंद कर ले, कर ले। हाँ। हाँ, और ओकर बादे फिर एक नया दौर शुरुआत होलक, और मोके ब्रेक मिलक मोके फिल्म तोर बिना से। तोर अच्छा। बिना फिल्म में मोके गायक मौका मिलक, गाना गाली चाहो के ना, डायरेक्ट कर रहे? विनोद मालिकर फिल्म रहे। अच्छा, अच्छा। तो वह मन बनाए रहे, सुमित सचदेवा मन सब, उबैर मन सब, सब क्रम से इस सब के सहयोग से मौका मिला, और गाना ब्लॉकबस्टर सुपर हिट होलक। हाँ, हाँ। और ओकर बाद से आज तक काम मतलब मिलते हैं। नहीं, मिलते हैं, नहीं रुके, और ऊपर वाला के आशीर्वाद से बहुत प्यार है और बहुत बेस बेस। और हम चाहे कि आए वाला समय में और हाँ, तरक्की अभी तो होवे। बहुत कुछ करे के अभी। हाँ। अभी तो बहुत सपना देखी। एक्चुअली में हमारे बात करे कर पीछे अपने से समय लेवे कर पीछे ये है कि एखन तक नागपुरी कर जे साहित्यकार मन है से कर तो बहुत कोई कर डॉक्यूमेंटेशन हुई है, लेकिन जे कलाकार मन है से मन का डॉक्यूमेंटेशन नहीं दिसेल, क्योंकि अब नागपुरी 400 साल का इतिहास का साहित्यिक है, अब पढ़ाई लिखाई हुआ थे, सरकार ऊपर लेवल तक कर मान्यता दे चुकी है, बहुत आदमी को रोजगार मिले थे, तो हमार प्रयास होला कि नहीं जे कवि कलाकार मन नागपुरी सेवी मन है से मन का डॉक्यूमेंटेशन करे के चाहे। बहुत बेस्ट। तो पुरना मन के साथे साथे नया मन के भी जोड़े के जरूरी है। जरूरी है। तो से चलते हम वो सिलसिले में अपने से बात करे कर सोचलिए और आज बात हुआ थे। बातचीत आगे करब ओकर पहले अगर कोई गीत याद होवी जे पहला, हाँ, ओकर दो चार करी। ई एल्बम का पूरा गाना हमें लिख रही। हाँ। 6 गाना रहे, हमार दोस्त रहे, हम 3 जन मिल के कर रही। अच्छा। पहला गाना सुनाते जे गाना है, टाइटल जे है गोदाई ले लो नाम तोर बरसा मोर प्यार में, लुटाए देबो सबे कुछ बरसा तोर प्यार में, दिल तोड़ी नी जाबे तुई छोड़ी नी जाबे, दिल तोड़ी नी जाबे तुई छोड़ी नी जाबे, गोदाई ले लो नाम तोर बरसा तोर प्यार में, दिल तोड़ी नी जाबे तुई छोड़ी नी जाबे। ये बातचीत के बतात रही कि डॉक्यूमेंटेशन करे जरूरी है और प्रयास में कन बहुत आदमी से बात हुआ था, जैसे समय मिले, चूंकि हमार भी बहुत व्यस्तता है तो जैसे समय मिले तो काम करते। अब आगे हम चले, लेकिन आपने कर पढ़ाई लिखाई भी इस क्षेत्र में होलक, आपने बहुत संघर्ष की बटे आला है, जब सफलता मिलक तो बहुत कोई होए ना कि पचा नहीं पा रहा है ना, होए ला जैसे वो तो सफल होए ना तो बहुत कोई पचा नहीं पा रहा है, फिर धीरे धीरे डाउनफॉल में चल जाए ना, एक आत्मविश्वास भी डगमगाए लगे। तो इके कैसे आपने मैनेज करें, चूंकि युवा मने आजकल बहुत जल्दी एक तो फेमस होए चाहे ना और फिर डगमगाए भी जाए ना, एक धैर्य कैसे रखा है? एकदम दम। सबसे पहली बात तो एक कलाकार आर्टिस्ट के डाउन टू अर्थ रहना चाहिए। जितना डाउन टू अर्थ रहा भाई ओके कामयाबी सक्सेस उतना ज्यादा मिले। कोई जरूरी ना है कि एकदम अगर मिल गया रहा के उपाधि वैसा बहुत बड़ा नाम फेम तो एकदम वैसने रखे एटीट्यूड में रखे, एक ही कंट्रोल करे के। अगर एक ही कंट्रोल नहीं करवा तो बहुत जल्दी करियर खत्म। लोग से बात विचार करे इस समय कंट्रोल करे के, बहुत चीज ऐसा ना है जे मैं अपन अपन चीज के अपन अपन आप के कंट्रोल करके राखो। मुके जैसे देखो आप। हाँ नहीं वो अनुभव होला हमारे से कि पहले से तो परिचय नहीं रहे हमार। हाँ। देखत रही लेकिन कभी उसन नहीं, लेकिन जब से बात होला चाहे जैसा लागला कि हाँ एक झारखंडी आदमी में जे संस्कार है ते कुट पीट के भरल, तो मोर अंदर उसन आबे नहीं करे लगे। केतनो कहबे मुके सब कहे ना कि थोड़ा रहो ऐसे करो ऐसे करो, नहीं होइल मोर से एकदम नहीं परल। जे नेचुरल है से हाँ, है। नहीं, नेचुरल रहना, कपड़ा पहनना, चप्पल पहनना, स्कूटी में घूमना, कोई जरूरी नहीं कार में जाना, मोर ऐसने ऐसने जिंदगी है। और यह मोके बेस लागेला और मोके लागेला कि जितना भी अभी नवा युवा मन जे मन आवत है फेमस होए के लिए बहुत कुछ करत है, का नहीं करत है, अपन स्ट्रगल करते हैं जैसे हम भी स्ट्रगल सबको करत है। कल को जितना बड़े स्टार बन जाबा, मतलब अपन my माटी भाषा का ना भुलाबा, अपन डाउन टू अर्थ रहबा, एकदम कामयाबी सक्सेस मिली बहुत। बिल्कुल, यही बिल्कुल। मोन मानना। बिल्कुल, और आपने दिसे ले भी। हाँ। आगे बढ़ी ले। हाँ। फिल्म कर दुनिया में कई एखन तक आपने फिल्म बनाए चुके हैं और अभी तक सबसे बगरा प्रसिद्धि कौन फिल्म में मिलल? अभी तक तो सेरेंगे मिले सबसे ज्यादा अभी हाँ। लास्ट। हाँ। मतलब ऐसा हो है कि जे भी फिल्म कह रही हम। हाँ। अभी तक की मोर 7वां फिल्म रहे। और हम 4 फिल्म आपने कर देख चुकी। हाँ। जैसे वेस्ट बंगाल डुअर्स में कह रही। हाँ, हाँ। उधर से उधर का 3 गो फिल्म कह चुकी। अच्छा। और इधर का 4 गो। अच्छा। 4 3 7 गो होला के। तो सबसे ज्यादा यह फिल्म से हो रहा है, मतलब एक फिल्म कर ली नाम है, ये फिल्म कर ली नाम है, ये फिल्म कर ली यहाँ। तो मतलब इसने सीढ़ी करते, चढ़ते करते, गए। करते, करते, करते एक अच्छा नाम फिर मिले। हाँ। तो सेरेंग मोर ले अभी तक बेस्ट। बेस्ट। और हाँ। काम भी बहुत अच्छा है, हाँ, क्योंकि काम भी अपन आप के इम्प्रूव करते जाए। हाँ, हाँ। अब तो शुरू शुरू कौन जाने ला, सबको सीखते रहे हाँ, हमरे। तो सबको एक तो चीज करते सीखे। करते करते सीखी और अभी जैसे यहाँ तक हमें बातचीत शुरू कर रही तो लागत रहे पता नहीं का कहवे आदमी, लेकिन अब माहिर हो गए लागे हाँ, वो कि अब होबे। बातचीत हाँ, वो करते तो होबे करते। करेला। सेरेंग तो बहुत ग्लोबल हाँ। स्तर पे भी अब पहुंच गए, बहुत प्रसिद्ध है। और पुरुषोत्तम चूंकि हमरे साथ में बहुत थिएटर भी करी, एक एज ए शिक्षक के रूप में हम पढ़ाई कर मौका भी मिले, हाँ, तो अरे वाह। बहुत सारा उकर से याद है, जुड़ल है, तो कहीं ना कहीं बहुत मेहनती लड़का है और हाँ। आपने मन के काम भी बहुत बढ़िया करवाया। और हम सेरेंग 3 बार देख चुकी वाह। चूंकि फिल्म बहुत अच्छा है। अब फिल्म कर बात हुआ थे, एक और आपने कर प्रोजेक्ट एखन आपने मन के देखी हम जे नागपुरी कर विकास लिए बहुत अहम है, क्योंकि नागपुरी कर ही नामकरण के अलग अलग रूप में, जैसे बंगाल उंगाल में सादरी सदानी इस तरह, चूंकि नागपुरी कर ही नाम चूंकि एक बार मानकीकरण नहीं हो रहे, सरकार से नामित नहीं रहे, तो नागपुरी नाम स्थापित करल गया विद्वान मन से। नागपुरी कहे मतलब सब नागपुर क्षेत्र कर नागपुर भाषा, क्षेत्र से, हाँ, हर कोई कर आदमी हर कर, कोई कर आदमी। हर आदमी कर भाषा। तो नागपुरी में आपने कितना प्रसिद्धि मिलक, नागपुरी जे भाषा है, इकर जे कोमलता है, जे इकर मिठास है, गीत में देखे के मिलेला, पारंपरिक गीत संगीत में देखे के मिलेला, जेकर में बहुत बड़का बड़का नाम घासीराम के आपने मन नाम सुन हो गए, हनुमान सिंह, बरजू राम, वो कड़ी में आगे बढ़ल है। तो हिने प्रफुल्ल कुमार राय मनाए गए हैं, फिर मधु मंसूरी हंसमुख हो गए हैं, चाहे महावीर नायक हो गए, मुकुंद नायक जैसन बड़ कलाकार मन हो गए, वो मन पारंपरिक गीत संगीत के लेके चल रहे हैं। आपने दादा पारंपरिक से थोड़ा सा डिफरेंस बटे गए। हमारे एक दिल्ली ख्वाहिश है कि आपने संगीत भी देवे, तो का पारंपरिक संगीत के जे पारंपरिक संगीत के जे ठसा है, जे लहजा है, का आधुनिक स्टाइल में पारंपरिक मन के शामिल करे के भविष्य में कभी ऐसा योजना बन सके? एकदम एकदम है, बहुत ज्यादा डिफरेंस नखे। जब मैं इस इंडस्ट्री में जब एंट्री करी, हाँ हाँ तो पता है, सबके पता है कि मैं कुछ नया दे हूँ इंडस्ट्री के। हाँ हाँ मोर आवाज और मोर गाय कर तरीका, स्टाइलिश, थोड़ा सा आज के जनरेशन के टच करेला। आजकल कर जो बोली भाषा है, बहुत बदलाव है। अभी हमरे रांची भट्ट मन ले इधर मतलब लोकल, मतलब लोकल एरिया में जो है, इधर का टाउन एरिया क्षेत्र में हमरे कैसन बात करेला, बहुत आम बोलचाल भाषा जो हिंदी से टच करेला, टच करेला। हाँ हाँ अब खूब गुमला, सिमडेगा, बसिया और चाहे खुट्टी, ई बट अपन ठेठ प्योर प्योर खुट्टी कर, I mean pure जो माटी कर जो भाषा है, वो वैसने बतियाए ना, उसने गोठियाए ना, लेकिन हमारे पूरा थोड़ा टाउन जैसा अलग तरह से बात करेला। तो मोर मन में यही रहे कि इधर के जो भाषा है और उधर के जो भाषा है, दोनों को वाइंड अप मिक्सअप करके कैसे ला सकीला और उ लेके आए। अब मोर फ्यूचर में प्लान है कि दोनों का कंबाइंड करके लेके आवे के, और हम कोशिश कर रही। एक गाना हमारे हमारा आ है ऐसा। अच्छा। और अभी आगे और भी प्लान है इस तरह के करे कर। हाँ, जैसे बहुत सारा राग है, डमका चंगने, झुमा झुमका, इतना पुराना पुराना राग है, अगर उनके नया तरीके से भी जोड़ल जाए तो और हमरे कर एकदम संस्कृति ऐसे कर प्रचार प्रसार और बढ़े। से खेल खिलवा तो नहीं करे चाहिए, लेकिन ओके भी बदल सकीला। और मैं कह सुख मोर गाना एक है, तोर रूप देखी गोरी, मर्दाना झुमर, तोर रूप देखी गोरी मन भी शर्माएला, है ना, मर्दाना झुमर। अब ई बीट में है, अब ओके बीट में हमारे ऐसे तोर रूप देखी गोरी ना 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 टी टी इस बीट में है, तो के बदल के ऐसा करके लेके आई, तो ऐसा बदलाव हो सकेला अगर ऐसा करके लाभ छेड़छाड़ नहीं करब, लेकिन एक ऐसा लेके आ सकीला। और अखन बहुत राग है, अभी एक और भी राग अभी करे वाला है, कुछ है करे वाला है। अच्छा अच्छा, अब चूंकि पारंपरिक के तो छेड़छाड़ करल तो बहुत सारा चीज गड़बड़ हुई, लेकिन ऊपर से समय कहे कर मतलब फ्यूजन करके अलग करल जा सके। बिल्कुल बिल्कुल, बहुत अच्छा। और चूंकि पारंपरिक संगीत हमारे कारण धरोहर है, हम जब रिसर्च करे लागली तो लगभग 27 तरह का खाली नॉर्मल राग है जो कि हमरे कभी मन गावत रहे, और बियाह कर 56-57 राग, तो इतना सारा राग हमरे का भरल पड़े, ये हमरे कर लिए एक प्राउड मोमेंट। हमरे कर भाषा में इतना इतना मिठास है, इतना खुशबू सुंदरता है, मुझे नहीं लग रहा कि और भी कोई भाषा में हमें सुई नहीं अभी तक, जे हमें के नागपुरी में जे जे मिठास। तभी नहीं गिरधारी राम गंजू जी, डॉक्टर गिरधारी राम गंजू पद्मश्री कले मांदर का बोली है, बीपी केसरी कहे ना कि बांसुरी कर भाषा है, और बाहर का आदमी मन तो गीतों के रानी का न का संज्ञा दे हैं भाषा का। और हमरे भी सबसे नंबर 1 में हमरे ही गीत संगीत गोविंद, बिल्कुल बिल्कुल सबसे ज्यादा नागपुरी में तो इतना गीत संगीत बहन है कि जो पूर्णा मन कर देवल है, घासीराम सोचो 1911 में नागपुरी कर फाग शतक लिख ले। अगर एल्बम कहल जाए तो हमको लगा झारखंड एक नंबर में, हाँ एक नंबर में आवे, चूंकि इतना सारा एल्बम बनेला, सब बटे बनाते और उकर में बड़ा नाम आपने के। और हम पूछे चाहिए, लेकिन आधुनिकता कर दौर चलत है, यूट्यूब का दौर है, फेसबुक का, इंस्टा का है, सोशल मीडिया का दौर है, वो दौर में अपने मन रेडियो लॉन्च कर रहे हैं, इकर पीछे कर काम मानसिकता है। और राज मौर्य दा चाहे आपने हो गए, चाहे रवि भूषण जी कुड़ुक कर गायक है, नागपुरी में भी बहुत अच्छा करत है, ई मन कर टीम के साथ आपने करत है, उकर पीछे कर काम मकसद है। और एखन तक कितना प्यार मिल है उकर में? अभी तक तो प्यार इतना मिल है कि 50,000 डाउनलोड हो जाए। अच्छा। और ये बहुत बड़ा कार्य हो है राज मौर्य द्वारा और हमें कर सर के रवि सर, रवि गुप्ता सर, यह मन प्लानिंग कर ले कि हमरे अपन रेडियो लेके आइला, अपन भाषा कर, अपन भाषा, अपन क्षेत्रीय भाषा, अपन जनजातीय भाषा सबके कंबाइन करके लाइला। और जे नागपुरी में फर्स्ट टाइम रेडियो चैनल बनी। काहे जैसे कि बिग एफएम और कौन जे रेडियो हाँ। जे भी रहे सेके में एक ही जगह मिलत रहे। हाँ, एक घंटा वो कर भी एक एक घंटा का। हाँ हाँ। लेकिन पूरा मतलब 24 घंटा में मतलब 12 घंटा का समय पूरा हमरे कर अपन रेडियो पर लेके आई, जेकर में कुड़ुक, नागपुरी, मुंडारी, संथाली सब लैंग्वेज का एकर में गाना मन आवत है। और साथ ही साथ हमरे ओकर में होस्ट करत ही, हम ओकर में आरजे ही मोया हो, रवि भूषण, हमरे का रवि भगत, रविकांत भगत, हाँ। राज मौर्य, वर्षा ऋतु जी, मोर शो आवेला अपन झारखंड, जेकर में मोए बतावना झारखंड कर जनजातीय कर कहानी, हिया कर भाषा, हिया कर जुड़ल कहानी, हर चीज चाहे तो कुछ भी हो कहानी, मोर कहानी सुनाओ ना। मोर समय रहेला सांझ कर 8 बजे 10 बजे तक। वर्षा ऋतु कर है उ खाना मन पकवान ही सब करवा रहे हाँ। और सैया ओकर अपन सैया करके जेकर में अपन सेलिब्रिटी आर्टिस्ट मन के बुलाए कर मन के इंटरव्यू लेवेला। राजमर जी का सुर संगी है जेकर में मन पसंद गीत गोविंद सब होवेला। रविकांत भगत के भी है बहुत अच्छा शो है अखड़ा, कुड़ुक अखड़ा, जेकर में फरमाइश सॉन्ग और इधर उधर का बात करके अपन भाषा मान के जेके अपन भाषा के प्रमोट भी हुआ थे, अपन नागपुरी के और सब लैंग्वेज के भी, कुड़ुक के भी। तो ये बहुत बड़ी बात है और झारखंड में इतिहास जैसा काम हुआ है। और अपन रेडियो का सक्सेस इतना हुआ था कि अभी हमरे ओकरे थ्रू से नई करक आवा थी 100 साल पूरा होकर कर खुशी में हमरे कर 1926 में 25 में पहला गाना शुरुआत हुआ है और अभी 2026 में पूरा 1 साल हुआ है, 100 साल, 100 साल। तो पूरा 100 साल होल कर खुशी में हमरे लेके आवा थी अपन स्टार, जेकर में सिंगिंग और डांसिंग कंपटीशन लेके आए, जे अपने भाषा अपन क्षेत्रीय नागपुरी कुड़ुक भाषा जते अभी 9 भाषा, हाँ, 9 भाषा, हाँ। जे 9 भाषा के जे अप्रूव हुआ भाषा है के सेकरे में ही अपन मन ऑडिशन दे सकीला, कर में भाग ले सकीला और अच्छा प्राइज हमें रखी, अच्छा मान सम्मान रही और के अच्छा तरीका से हमें बड़ा प्लेटफॉर्म देवा थी। ओके हमरे विनर के एल्बम कॉन्ट्रैक्ट करत थी 5 गाना कर, चाहे सिंगर हो चाहे डांसर हो। तो ये बहुत बड़ा चीज लेके आवा थी। और अभी यहाँ कर बात डुअर्स आसाम बंगाल में भी इक्के लेके आवा थी। और हमरे कर अभी व्यूअर्स माने लंदन, अमेरिका, यूरोप सब बटे हमरे कर फैल जाए एकर, क्योंकि जहाँ जहाँ झारखंड का भी मन है पूरा अंडमान बटे सब तरफ अपन रेडियो का पूरा एकदम भर जाए और बहुत व्यूअर्स, बहुत नाम, हाँ। और अभी आगे चल के बहुत बड़ा बड़ा प्लेटफॉर्म कदम ही लेवी। हाँ बिल्कुल बिल्कुल, तो बहुत अच्छा चीज, बहुत अच्छा होला। क्योंकि देखो भाषा, हम एक चीज और बताए चाहिए कि नागपुरी का जो साहित्यिक इतिहास है 1626 से जो रघुनाथ निरुपति रहे नागवंशी राजा, 50वें राजा, हुआ से लिखित साहित्य भेटायल हमरे कर और एखन 26वां चलत है, 400 साल का लिखित साहित्यिक इतिहास है। और एखन संगीत कर जो एल्बम रिकॉर्ड होए शुरू होला उकर 100 साल। हाँ। तो कहीं ना कहीं नागपुरी संगीत साहित्य बहुत आगे चलत है। एखन सरकार भी बहुत जगह मान्यता दे रहे हैं, आदमी को नौकरी चाकरी में बहुत सारा जगह लागत है, तो बहुत विकास हुआ थे। एखन अपन रेडियो आए गलक, अपन स्टार, अपन टीवी चैनल, हर तरह का काम हुई। हमके लागे नागपुरी में रोजगार कर अवसर एकदम एकदम। अभी फिल्म ही इतना बने थे ना, अभी बहुत बने वाला है, तो मोके लागे कलाकार मन के बहुत रोजगार मिली, बहुत रोजगार मिली। अच्छा, एखन तक सारा काम आपने कहे, कोई बड़ा सम्मान आपने के भेटा है? अभी तक तो बहुत बड़ा सम्मान तो नहीं भेटा है, फिर इंतजार है कि मिली सम्मान मिली। जरूर मिली, लेकिन जनता मन का तो बहुत प्यार है। अच्छा, असम, बंगाल, बस जनता मन दिल्ली, बम्बई सब बटे अपने कर कार्यक्रम चले, उ बटे कर तनी को बात के बताओ, बाहर कर जे बंगाल, सोच दिल्ली, है। बम्बई, कोलकाता, केरला, बेंगलोर, अंडमान, चाहे दिल्ली, जहाँ भी है सब बटले इतना प्यार मिले, इतना प्यार मिले कि ये से मन खुश हो जाए। अब का चाहिए एकर अलावा और कुछ नहीं चाहिए। यह मन के प्यार के वजह से आज हम यहाँ पहुंची, यहाँ तक ही सब यह मन कर देना और जुनून लागल के और काम, हाँ, लागल के हाँ, यह मन के चलते और काम करे के और नवा नवा कुछ लावे के, बस यह मन। अरे यह मन का भरोसा हम करे थे, अरे यह मन चलते हमें का जीवन चलते। अच्छा, बातचीत हुआ तेरे एगो सबसे प्रसिद्ध आपने कर गाना है तोरबीन, तो हाँ, तो तोरबीन चाहो ना, हाँ हाँ, ओके, 2-4 कड़ी एकदम एकदम। चाहो ना तू के इतना, चाहो ना तू के इतना, ये दिल अब तो धड़के लमो तोरे लागिन सजनी, के दिल अब तो धड़के लमो तोरे लागिन सजनी चाहो ना तो के। बहुत सुंदर, बहुत मनभावी गीत के तो हमरे भी जब भी मन करेल तो सुनी ला। आधुनिक गीत तो बहुत पसंद। अच्छा, गीत संगीत बटे कहली कि बहुत सारा आदमी के देखी रोल मॉडल के मानिल नागपुरी में जेके देख के लागला कि नहीं हमके भी आवे? मोर आइडल है पवन रॉय और मोनिका मुंडू जी। मतलब ये दुयो के देख देख के सुन सुन के मोरो भी अंदर मतलब आग लग गेल कि हाँ कि कोई है भाई तो उनकर से। और अभिनय में? अभिनय में तो बॉलीवुड से पसंद करीला ऋतिक और शाहरुख खान। मतलब रोल मॉडल उनकर है। केस राखे करके दिया दिमाग में? केस तो मोर मतलब बड़का बाल तो कहीं से नहीं मोके इसने, मतलब माइकल जैक्सन के देखा था बड़का बड़का बाल रहे। हाँ। घूरेला तो हम भी इसने रखेंगे। और हमरे कर यहाँ कर आदमी मन कर भी एक प्रचलन रही है जैसे मुकुंद नायक मन जैसे रोल मॉडल है। वहाँ से तो नहीं ले, लेकिन नहीं, कहे कर माइकल मतलब जैक्सन से तो ले। हाँ, जैसे रामदयाल मुंडा जी एखन हमरे वहाँ बैठा ले जिनकर अंगना में उनकर भी वही रहे, फिर मुकुंद बाबा मन कर रहे। सब पे बढ़ के वाले। झारखंडी जे कल्चर है दादा, झारखंडी जे कल्चर है, झारखंड के जे गीत संगीत कर जे परंपरा है जेकर में मधु मंसूरी हो गए और पद्मश्री बाबा मन हो गए, ई मन कर तो बहुत काम है। ई मन के सोच के एक अपने झारखंड कर सॉन्ग बना ले सातों रंगे। इनकर दिमाग कहाँ साला कर ओकर में मधु मंसूरी कर जे आवाज शुरू आवेला इतना प्रसिद्ध होला, कितना प्रचलित होला, कितना वायरल होला, कर कहे नहीं। कर बारे में बताओ, ये गीत के लिख ले और इकर प्रेरणा कहाँ से मिला? ई प्लान में बहुत टाइम से चलत रहे, बहुत दिन से कि एक कलाकार के एक संगे जोड़ के वही नौ भाषा करे के। हाँ। और ये पूरा होला गिरिराज प्रोडक्शन के द्वारा जो I love you film बनाए रहे, जेकर प्रोड्यूसर जो है मुकेश गिरी, जो हियां का हिंदी गिर के रखे, जो बॉम्बे में रहेगा, बॉम्बे में काम करेगा। अच्छा। लेकिन अपन संगीत से जुड़ल है, यहाँ का तो माटी में ही संगीत है। हाँ हाँ। तो वह कहला कैसे कुछ बनाओ, ठीक है। तो मैं बात कर लो बहुत राइटर मन से। हाँ। बड़ा बड़ा राइटर मन से, लेकिन बहुत मन फोन नहीं उठा रहे, बहुत मन से बात नहीं हो पा रहे, बहुत मन पास ऐसा नहीं करे पा रहे। तो फिर मुके मिलक मंगल करमाली। अच्छा। मंगल करमाली के बताली ऐसा कॉन्सेप्ट है, फिर वो लिखलक गाना के। उसके बाद फिर मोर लाइनअप होला कि हम और निपेंद्र कर कंपोजिशन से। हाँ हाँ। म्यूजिक के रेडी कर ली। अच्छा। एक म्यूजिक बना ली। पहले गाना बन रहे 7 मिनट के। अच्छा। फिर बनाते बनाते होला फिर 10 मिनट, बनाते बनाते फिर 12 मिनट, बनाते बनाते बन गए 13.5 मिनट। अब 13.5 मिनट के बनल के बाद पूरा 9 भाषा के लाने के रहे नी। हाँ हाँ। 9 भाषा के लाने के प्लस वहाँ कर संथाल परगना कर ओकर चीज के ओकर कलाकार हुआ होवे के चाहिए, कुड़ू कर कुड़ू कलाकार होना चाहिए, जे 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 जेकर में महारत रहे ओहे मन के ई गाना में जोड़ के लान ली। बाबा फिर जितना कलाकार मन के एक सबसे टफ सब कलाकार के एक मंच में लाना, बहुत पैसा भी खर्चा हुई, बहुत बहुत खर्चा, बहुत खर्चा, वो तो कभी भूला ही गया। सबसे बड़ी बात है कलाकार मन के एक मंच में लाना। हाँ। इतना मुश्किल है कि मतलब समझ सकेला। हाँ। मोहे टाइम तक नहीं देख पा रहे कि अच्छा आज काल एक महीना हो गया, एक महीना से टाइम नहीं दे पा रही, तो ऐसा होएला सब पर, लेकिन एक मंच में एक फोन में सब कोई हाँ कहले एकदम करेंगे, जेब की भी बात कर ली हाँ एकदम, और सब खुशी खुशी सब आले और अपन भाषा लागिन सब कोई ई गाना के सपोर्ट करके बना ली सातों रंग के। और एक में बाबा हमरे कर पद्मश्री मुकुंद बाबा भी रहे। हाँ। लेकिन उस समय बहुत बीमार हाँ, बहुत उल्टी होत रहे, खून हाँ। चढ़त रहे, बहुत दिक्कत और चढ़े नहीं पारत रहे। तो बाबा बोला कि नहीं पारत थी बाबू से मधु मंसूरी से ही करा ले, मैं बोल देवा तो कोई कोई बात नहीं बाबा। तो फिर बात कर ले, बोला हाँ ठीक है, फिर ही क्योंकि बुलाए के करवा ली सब अच्छा से, ज्ञान सब समझ बूझ के बहुत जानकारी ले ली, कैसे कैसे का वो बताला कैसे करना चाहिए नहीं करना चाहिए, क्योंकि उमन तो बट वृक्ष है नागपुरी के संगीत का। अच्छा से सजेशन ले करके बना ली और ई बने हो पारलक और इतना प्यार ई गाना इतिहास बन गया। यहाँ तक कि सीएम भी सीएम के पोस्ट करलक, सीएम के बहुत प्यार दिलक, पूरा गोटा झारखंड, पूरा गोटा झारखंड एक वायरल कर दिला। अरे इतिहास है गाना, अभी कब बनी ऐसा गाना पता नहीं। हाँ। 25 साल कर खुशी में ई बनलक। उकर से पहले झारखंड कर बहुत सारा गीत बनी, कोई गीत जे अपने को बहुत हृदय से, झारखंडी गीत जे अपने हृदय से बहुत पसंद है? हाँ, एक गाना है, चांदी पहाड़ पर्वत नदी नाला, अरे हमर छोटा नागपुर, काले भूल गेले संगी, काले चल गेले संगी, आसाम भूटान हरियर चाय के बगान। ई गाना बहुत टच होले, काले कि हमरे कर भाई बहन मन आसाम बगाल भूटान में पूरा भरल है, हम हाँ, जाइला होने, हमार आदमी, हमार हाँ। खुद फैमिली कर आदमी मन तो होने वो मन बहुत से है। जब मिली ला नहीं, वो मन हमरे कदम गले मिला ले, एकदम एकदम इमोशनल हो जाए ना, अरे इतना खुश कि कहना हमार सब कहना कि हमार झारखंड में हमार दादा रहे, हमार भाई रहे, हमार माए रहे, लेकिन हमार खान पान उस समय इतना दिक्कत है शायद से ले चाय बागान में काम हाँ, के चक्कर के चक्कर गेल सब चल गए, गेल है, हाँ। तो वो सब याद आयल तो बहुत खराब लगल, लेकिन ई गाना बहुत टच करे हमरा। बिल्कुल बिल्कुल। और एक गीत और जे जस्टिन ने का कर हम जब फेसबुक पे कुछ दिन पहले डाली, 4 लाख आदमी लगभग देख लें, ऐसे पढ़ात रही तो गुनगुना ली। और असम बंगाल से बहुत फोन करे, चूंकि वो असम में जन्म ले रहे हैं और लिख रहे हैं जे जातो गुइया लानी देवे, तो इतना पसंद कर रहा है और हमके फोन करे, हम कोई गायक नहीं है लेकिन आदमी मन इतना पसंद हो, इतना लगाव होवेला अपन भाषा अपन संस्कृति से, और कहीं ना कहीं एक संगीत और जोड़ेला, और कहीं ना कहीं नागपुरी संगीत के अपने मन इतना सेवा देवत है, बहुत काबिले तारीफ। सारा एखन बातचीत होवत है, बातचीत तो ऐसा लागत है कि करते जाओ करते जाओ, खत्मे लेकिन न होई। खत्मे नहीं हुई, इतना सारा बात है। अच्छा, एखन बहुत सारा अपने कर जीवनी से संबंधित अपन रेडियो मन कर बारे में बात होलक, फिल्म कर बात होलक, सिरिंग जे आपने का बहुत प्रसिद्ध होलक, एखन बहुत आगे तक लेके जात है। सिरिंग करे वो गीत आपने कर है सके तो सुनब हम, ओकर पहले एक चीज यही पूछे के चाहिए कि भविष्य में एखन और कोई प्रोजेक्ट है कि एखन कोई काम चले के लायक है? हाँ, अभी भविष्य में, अभी तो फ्यूचर में बहुत सारा फिल्म है अभी मोरा, अभी लाइन में अभी 2-3 फिल्म है जो कि अभी शुरू है, वेब सीरीज भी है, तो अभी बहुत सारा काम है और एल्बम सब भी है। एल्बम तो अखन बहुत काम करे लागी, टाइम नहीं मिलत है, फिल्म में फोकस ज्यादा रहेला मोर, वो तो शुरू से ज्यादा फंड फंड कर अपन से व्यवस्था कराएं कि एखन फंड कर अभी व्यवस्था तो हो सब जाए? अपने से व्यवस्था है, अभी गवर्नमेंट की तरफ से सपोर्ट तो नखे है, लेकिन गुजारिश अगर ये मैसेज अगर मिली हमारे घर सीएम के तो गुजारिश है कि प्लीज सब्सिडी के चालू करवाओ और जेकर से कलाकार झारखंडी मन मन के के रोजगार रोजगार। मिलू, हाँ, हाँ, सबको मिल जाए। रोजगार मिली और हमारे के इंडस्ट्री अगर यहाँ है ना तो बहुत जल्दी यहाँ पहुंचे, हमें टक्कर दे सकीला और भी इंडस्ट्री मन के। हाँ, हाँ। तो क्योंकि अपन खास कर अपन पोटेंशियल भाषा बहुत के ज्यादा तो है। बढ़ाए के पड़ी, हाँ, हाँ। लेकिन गवर्नमेंट का सपोर्ट करते हैं, लेकिन मुझे लग रहा है थोड़ा मोड़ा इधर भी ध्यान देना चाहिए। और तनिक कौन सब तो दाना फेंकते हैं, एक आध दाना ही फेंक देवा। जरूरी है। हाँ। जैसे पढ़ाई लिखाई में तो चलते हैं, एखन बहुत आदमी के हाँ। बताती कि एखन नागपुरी में बहुत आदमी के नौकरी लागल है। हाँ। तो ई बटे भी जरूरी है, तो बहुत आदमी के हाँ। रोजगार मिल जाए। एकदम रोजगार मिले, हमें तो नौकरी मिली नहीं अब। सही बात है। और काम आदमी जेकर में जे रह जाए सेकर में। अब तो और एक हमारे सिवा जैसे कुछो नखे। हमरे एखन काम में गेली, नौकरी में गेली, पढ़ाई लिखाई में गेली, तो हमर चूंकि हमरे पढ़ाई लिखाई से जुड़ली तो सोचली कि नहीं एकर डॉक्यूमेंटेशन होए के चाही, अपने मन कर जीवनी समाज के सामने आवे के चाही, से ले एक प्रयास करी। चूंकि बहुत ऐसे पुराना कलाकार हैं जे अपन क्षेत्र में महारत हैं, जे नागपुरी कर पहिल गायिका जसोदा देवी है, जे स्टेज में गेलै। हाँ, हाँ। आज दुनिया भुलाया गेलै, कोई आदमी एकदम ऐसा जिंदगी जियत है जेकर, सही बात है, सही बहुत बात है। स्थिति खराब है। तो जब उनसन आदमी से मिली ला और उनकर जीवनी के बारे में जाने का प्रयास करी ला, तो बहुत दुख हुए। तो से हमके लागला कि नहीं वो आदमी के उजागर करे के चाहिए, उनकर नाम के और यश एकदम, फैलाए के एकदम, चाहिए। सही बात है, ई सही बात। प्रयास होलक। दादा नया छुआ मन के अपने को बहुत रोल मॉडल माने ना, आपने कर जहाँ भी कार्यक्रम होल तो भीड़ देखते बनेला, अपने से फोटो खिंचाए ले, फोटोग्राफ लेवल भरल पड़ल रहे ना। नया छुआ मन के अपन भाषा संस्कृति के बहुत कोई भुलाते जाए, चूंकि अंग्रेजी का जमाना है, इंग्लिश सीखना भी जरूरी है, हिंदी का जमाना है, जरूरी सीखे है, सब जरूरी है। जरूरी है। लेकिन अपन भाषा संस्कृति का वो मन कैसे सेवा कर सके ना, वो बटे कैसे लगाव बढ़ा सके ना, चाहे कोई भी क्षेत्र में हो, और मानना तो है चाहे स्पोर्ट क्षेत्र में हो, पढ़ाई के क्षेत्र में हो, संगीत के क्षेत्र में हो, चाहे डॉक्टर क्षेत्र में, कहीं कुछ ही, कुछ भी मोके लागेला कि अपन भाषा जो है नहीं ओके तो नहीं छोड़े के चाहिए। अपन भाषा कहीं भी है तो बतियाए के चाहिए, चाहे बोल के है। हमारे तो कोशिश करेला कि हमारे का संगीत ऐसा क्षेत्र ऐसा जगह है के कि पर उनके वर्ल्ड वाइड में दिखाए पे हमने पारी ला, और हमरे एक कोशिश करते रहे कि हर जगह पहुंचाए, चाहे कोई भी थ्रू से। तो नवा युवा मन के कहवाई कि मोर कहे के कि अपन भाषा के नहीं भुलावा, इंग्लिश भी बोला, हिंदी भी बोला, और अपन भाषा चाहे नागपुरी, संथाली, कुड़ुक, अपन जे भी क्षेत्रीय भाषा से करा है करते रहे के चाहिए, हर जगह बात करे के चाहिए, ओकर में चाहे कुछ भी हो, चाहे किताब ही क्यों ना हो, करते रहे के चाहिए। और एक चीज है कि जैसे कि मोर क्षेत्र के संगीत के क्षेत्र में जे भी अगर संगीत क्षेत्र में आवत है उ मन भी तनी सीख के आवा। सीखले से का हुई कि तुमके अच्छा जानकारी मिली, कुछ अच्छा कर सकेला। बिना सीखे नहीं अधूरा ज्ञान रहेला, हर चीज में ज्ञान अधूरा रहेला। तो मोर मानना है कि सीखना बहुत इम्पोर्टेंट है आज कर डेट में। ऐसा होएला कि बड़ा जगह में कभी फंस सकेला, हमरे हमरे संगे भी ऐसा हो है, तो मुझे पता है सब होएला। तो इस सब में आज के डेट में सीख के आवा करा और मेहनत करे के, हर चीज में मेहनत है तो मेहनत करते रहे के चाहिए। और मेहनत करे के वाला के कामयाब इंसान एकदम है कि बनबे करे ना, माने ऊपर वाला हमेशा साथ देवे ना। और हमारे कर चाहे कला मान जितने भी है मोके जो प्यार करे ना, मोर तरफ से सबके बहुत सारा प्यार, ऐसे मोके प्यार देते रहा। और मोर चाहे कला मन से और एक कहबू कि मोर जैसन बने के लिए तोहरे मन भी मेहनत करते रहा, मैं हमेशा तोहरे मन के साथ है। बहुत बहुत आभार, कितना सुंदर आपने बात बता। अब जाए से पहले एगो शेयरिंग कर गीत जो आपने गाया है, ओकर बाद बात के खत्म करें। मोर में एक मोर गीत कर में एको गनक है। अच्छा, इमन गवाबे न करे इनके नहीं गवा। शेयरिंग कर कोई गीत हम हाँ, लेकिन शेयरिंग कर गीत है जे मोके गाना बहुत पसंद है, छैला रे। हाँ हाँ। और एकर में ऐसा होला कि मोर पूरे कर में अभिनय रे। अच्छा, नहीं गवाला है तो कोनो कोई दिक्कत नहीं। इतना अच्छा गाना के सामने मोर आवाज की जरूरत ही नहीं पड़ला। अच्छा, बिल्कुल। तो गाना ही नहीं भरेला। हाँ, अभी उठ गया है हमको और क्या बात देखे करेगा दोबारा। अच्छा सुनाती गाना। हाँ। छैला रे सांगो रे प्रीत रे छैला, ओ काया तो तोर नैनों में दिन रात बहेरा, हरे हरे बादल तो मुस्कान तो आए रे, ऐसे हैं बताबो मैं, ऐसे कैसन करो, हरे है तोर ये दिया बेलावत, हर रंग में चल के चाहो ना, हरे है तोर ये दिया बेलावत, हर रंग में चल के चाहो ना। बहुत प्यारा गाना है, माइकल टोपनो गाया है। हाँ। बहुत सुंदर गीत गाया है। और तेरे का सब गीत अच्छा है। हाँ, वो गाना वही अच्छा गाय सकत रहे। हाँ, हाँ। सही लोग के मिल है गाना, और वो लड़का बहुत अच्छा आगे करी। अभी मुझे पता वो गाना इतना अच्छा है, और फ्यूचर बहुत अच्छा है। सिरिंग का जितना भी गाना है नहीं, मुंडारी गाना जितना भी, हाँ, ढोलकी साड़ी इतना सुंदर गाना है, बहुत सुंदर। दिसुम दिसुम भी इतना अच्छा गाना है। अच्छा, दिसुम दिसुम करे एक कड़ी दो कड़ी। अरे गाना तो याद रखे। अच्छा, से ना गोटा दिसुमा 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 सबे बड़ा, बहुत हृदय विदारक, हृदय विदारक। याद तो नखे लेकिन बहुत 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 अच्छा। एक लास्ट की आपने गीत मन लिखा है ना भी नहीं? हाँ। और का का लिखा है ना? फिल्म का स्टोरी मन भी है, पटकथा मन। हाँ, अभी आवे वाला है मोर फिल्म सब लिखल। बहुत अच्छा, और लिखते रहे के भविष्य में आवे वाला समय में आपने लिखना पढ़ना बहुत पसंद है। पसंद है। चलो, बहुत अच्छा लगला आपने से बात करके, और बहुत बहुत आपने के धन्यवाद। आज तो चलो, आज हमारे बात करत रही झारखंड का सुपरस्टार, नागपुरी का सुपरस्टार कह सकेला, सब जगह नाम बाजल है विवेक नायक जी से। अभिनय करे ना, गायक हैं, लिखे ना, बजाए ना भी, म्यूजिक देवाए ना कह सकेला, संगीतकार हैं, और बहुत खुश मिजाज आदमी है, बहुत प्यारा आदमी है, हृदय से बहुत आनंदित आदमी है। जब भी मिली तो दिल भर जाए इनकर से। और इन समय लेते लेते इनकर से आज समय मिलक हमरे कर दियो कर, चूंकि दियो कर व्यस्तता उसने है, और आज समय मिलक हमरे बहुत सुंदर बातचीत कर ली। हमरे कर बातचीत कैसा लागलक, दादा के कतना कोई आपने मन जाने ना, इनकर गीत के कितना पसंद करें जरूर कमेंट करके बता। और एक वो जो सिलसिला हमारे चलत है डॉक्यूमेंटेशन करे कर कि भविष्य में एक निधि के रूप में साहित्यिक रूप से वो रहे। हमारे कार काम है पढ़े पढ़ाए, लेकिन लिखे भी काम जरूरी है। अगर हमारे अपन चीज के नहीं लिखा तो दूसर कोई कोई नहीं लिखे पा रही। काल की झारखंड का इतिहास पुराना इतिहास लिखल नहीं गलक, चले झारखंड का पुराना इतिहास नहीं मिलेला, से नागपुरी कर इतना पुराना इतिहास है बहुत कम लिखल गलक। से हमार प्रयास है कि हमरे कर एक टीम है जे लिखे कर काम करत ही। तो यह डॉक्यूमेंटेशन कर काम में आज विवेक दास से भेंट होत रहे। आपने मन हे लखे प्यार देते रहो। दादा, आपने के बहुत बहुत जोहार, जोहार। बहुत बहुत धन्यवाद समय देवे के लिए। सब कोई के जोहार, जोहार। धन्यवाद, जय हिंद।